दोस्तों अस्सलाम वालेकुम। सॼी संगत के सलाम। ऐं अॼु हिकिड़ो शेर पढ़ंदुसि। छो त मां उहो शेर मुंहिंजे नाले कयां थो, जंहिंसां मां ज़िंदगी में ॻाल्हाए न सघियुमि। माना हिकु तरफ़ो प्यार हो। सो जवानी में थींदो आहे हर कंहिंखे, इहो टेंशन न आहे, पर यादूं त रहिजी वेंदियूं आहिनि। उनखे भेटा ॾियां थो, जिते बि हुजे मौला ख़ुशि कंदुसि, आबाद कंदुसि। सभु को पंहिंजी ज़िंदगी में हलियो वेंदो आहे, पर शेर मूंखे वणियो ख़ासि करे, ॿी ॻाल्हि न आहे। ऐं शायदि जेके बि मूंसां प्यारु कंदा उहे ॿुधनि, महसूसु कनि त माना हीउ प्यारु कंदो एतिरो, थी सघे थो ॿुधनि। जेके प्यारु कंदा ऐं जिन सां मां कयां थो, उन्हनि जे नाम मां केर बि हुजे, आॾड़ा ॿुढड़ा सभु प्यारु मोहबत वारा, हर माण्हू प्यार जे लाइक़ु आहे। सो बिजली हली वई आहे, एसी बंदि थी वई आहे, पर जल्दी जल्दी पढ़ी थो वठां। ॿियो ख़ैरु आहे दोस्तो, हाणे टाइम नथो वठां, जल्दी जल्दी पढ़ी थो वठां। मां ॼाणा थो तूं धारी आहीं, मूंखे सिंध जीअं प्यारी आहीं। मां ॼाणा थो तूं धारी आहीं, मूंखे सिंध जीअं तूं प्यारी आहीं। तुंहिंजी ज़ात जुदा, तुंहिंजी फ़िक्रात जुदा, जज़्बात जुदा, फ़िक्रात जुदा। तुंहिंजी विख विख ते मां सजदो कयां, अॼु मूंखां पुछी थी मां पर्दो कयां। अॼु मूंखां पुछी थी मां पर्दो कयां। तुंहिंजी मासूमियत जी साख खणां, तुंहिंजी ॻलड़नि तां मां बाख घणां। मुंहिंजे मन में ॾाढी ऊंद आहे ऐं दिलि जे सहण ऊंधाओ आहे। मूंखे पक न हुई इम्कान हुयो, मूंखे पक न हुई इम्कान हुयो। जीअं जाती ते ई क़ुरान वियो, जीअं जाती ते ई क़ुरान वियो। मां सम्झां थो तूं निकिरण बि छॾियो, मां सम्झां थो तूं निकिरण बि छॾियो, ऐं सुबुह जो साॻे रस्ते तां गुज़रण बि छॾियो, मुरकण बि छॾियो। ॾस हाणे तोसां कीअं मिलां, किथे बीहां तोखे कीअं ॾिसां। तोहफ़ा गिफ्टूं कीअं ॾियां, तोहफ़ा गिफ्टूं कीअं ॾियां। ऐं तोखे ऐं दिलि खे वहम वकोड़े विया, ऐं दिलि खे वहम वकोड़े विया। जीअं ॻोठ खे फ़ौजी घेरे विया, जीअं ॻोठ खे फ़ौजी घेरे विया। हिते नज़रुनि जो आहे कर्फ्यू लॻल, हिते नज़रुनि जो आहे कर्फ्यू लॻल। हर राह घर घाट घर, हर राह रुकियल घटि घेर झलियल। तुंहिंजो बि ॾिठल रस्तो बि ॾिठल, घर बि ॾिठल, पर ज़ालिम पापी रस्मुनि जा हर पासे आहिनि नांग लिखल। हर ज़ालिम पापी रस्मुनि जा हर पासे आहिनि नांग लिखल। अॻु में तोखां वीचार वठां थो, वेंदे वेंदे वापसि थियां थो, ऐं दिलि में थो वीचार कयां। मां तोखां हिकिड़ी ॻाल्हि पुछां, छो सर्तियुनि खां थी दूर रहीं। परसार न थी, परसार न थी, परसार न थी, परसार न थी। माना उन्हनि सां ख़बरूं छो नथियूं करी, कचहरी छो नथी करी। हल हल थोरो हल, हल थोरो हल, हल हल थोरो हल। मूंखां हिकिड़ी ॻाल्हि पुछी वञ, मुंहिंजे दिलि खे खोले ॾिस, जा तो वटि अमानत आहे। मुंहिंजे प्यार जी तोखे पारत आहे, मूंखे एॾी ॼाण न हुई, मूंखे एॾी ॼाण। तूं वेंदीअ मूंखां ईअं खसी, मूंखे एॾी ॼाण न हुई। तूं वेंदीअ मूंखां ईअं खुशी, तूं वेंदीअ मूंखां ईअं खसी। जीअं हक़ समूरा धरती जा, जीअं हक़ समूरा जीअं हक़ समूरा धरती जा। जीअं दहशत गर्द कराची जा था सिंध सॼी खां धार घुरनि। ही रिश्तनि जा रखवाला सभई था तोखे मूंखां ईअं छिननि। जंहिं ते तुंहिंजो नाव न आहे, ॼण मूं वटि मुंहिंजो हाव न आहे।
जंहिं ते तुंहिंजो नाव न आ ॼण मूं वटि मुंहिंजो हाव न आ। हिन प्यार जे दुश्मन दुनिया में सभु आदिल थिया इंसाफ़ न थियो। हिन प्यार जे दुश्मन दुनिया में हिन प्यार जे दुश्मन दुनिया में हिन प्यार जे दुश्मन दुनिया में सभु आदिल थिया इंसाफ़ न थियो। हिकु प्यार जो ॾोह माफ़ न थियो। हिकु प्यार जो ॾोह माफ़ न थियो ऐं तोखे मूंखां धार कयो ॼण टारीअ मां कंहिं गुल छिनो। पर तोसां जेको रिश्तो आहे तूं मुंहिंजी आ तूं मुंहिंजी आ तूं मुंहिंजी आ तूं मुंहिंजी आ तूं मूंखां दूर न थियणी आ तूं मुंहिंजी आ तूं मुंहिंजी आ तूं मूंखां दूर न थियणी आ। भले दुनिया जी का बि ताक़त मूंखे तोखां परे नथी करे सघे। दोस्तो शेर वणियो हुजे त लाइक कजो महिरबानी। शुक्रिया। हीअ नज़म आदिल जो आहे, तमामु बहितरीनु शाइर आहे ऐं मां पढ़ंदो आहियां आदिल साहिब खे। ऐं सिंध में तमामु बहितरीनु शाइर आहिनि, उहे पढ़ो, किताब वठो, कुझु इल्मु अदब हासिलु कयो। ठीकु आहे पोइ दोस्तो, ख़ुदा हाफ़िज़। वरी कंहिं ॿिए शेर सां मिलंदासीं, सदाईं गॾु। माशा अल्लाह।